सन, लेकिन कोनो के नु बुझात नहीं खे कि तनी हाथे फाथे लगवा के या करवा दीही। खाली खाए के बेरिया जी असन कि का बनल बा हो का बनल बा द जा भूख लागल बा। आजकल के नेउतर इनके बोलावे लायक नहीं खे, काम करे नहीं की सावत, खाली खाए आवत सन। बस समय पर खाए के मिले के चाहिए। मम्मी जी से कहत रही कि ढेर नेउतर इनके ना तो बोलाई, ठीक बा नु। ई मार का जाने ननिया औरत फुफू औरत पूछत रहेली सब कोई के। इनकर तो चाले रह ना करियो सन ना खाए आजियो सन। अकेले करत कबले दोपहरिया हो जाता टे। आओ हो आई होता का करे और बबुआ रोत रहा नु यही से टाइम लागोल हटो जी खिसियान के मन ना कोनो बात नहीं है। आओ इतना तो हरी करते नहीं ख तो गोतिया पट्टीदार लेके भरोसा रखो ना ऐसा बात नहीं के विचार है नहीं है मान तनी हमरा लगल रौरा ना करम रौरा लगल हम ना करम त के करे ई कोई सोचता बताओ आता ना रही तो कोई सोची दोपहरिया हो जाता खाना बनाओ जनलू, लेकिन कोई नहीं खावत। आजकल गोतियो पट्टीदार लेखा यारी निभाए लगा जाय दीदी धोत बनी रौरा जाई दूसर काम कर। अच्छा तोरा तनी भात बैठैले बैठ देख अच्छा वाला देखी ठीक बा बढ़िया से तनी धो दिया कनिया। हां धो दे हम बाप रे बाप नहीं खइला पे कोई से बोलत आई जाए दादा है मान तने अपन घर आदमी देखिए के नहीं कतनो तरह के शादी ब्याह लगल बता का हट गए हम अपन घर देखिए के नहीं में है चलो करवा दे तो बना तो कहते मुंह चमकई हसन ससे पतो ऐसा नहीं होई से कतना बढ़िया बढ़िया पीसल बे दादा ऐसा ना नहीं है का करे ई लोग के बड़ा मतलब अपना के बेरिए बुझात टुए है। आ जब हमार नंदी के सदी आई रहे तो कैसे करत रही सन है ना ससुरिया होत रहे ना पतोहिया होत रहे आवत रही सन त लोग भाग जात रही सन कि भगवान जी मुर्गा देख के तो मन करता है कि हम ही बना के खा जाई हैं, लेकिन का करी आइल बनी के घरे न वो काम करता नहीं लेके कुछ चुरा के भाग जात बनी कि ना वैसे भी बड़ा हमारा बारे में सोचनी हार हो जानो कि हम सोची के बारे में का करम है अपना के बेरिए के लोग बुझाता दे कोनो दिक्कत नहीं है। अभी ये जब बनी का जाने बाची कि ना बाची कि हिते नाता में सब खत्म हो जाई है और सही हमारा मुर्गा मछली देख के मुंह में पानी उतर रहेला तो बेचारा को पीसा हटा दे तो का एथी हो जाई निमन कर पीसवा ले लेता नहीं लेकिन के तो शादी ब्याह में हमरा आवे के मन ना करत रह हटुए लेकिन का करी लेक पीसवा ले लेता नहीं दादा इसे चुराई है डरो ना तो पूरा देखने अपना के बेरी ले जाता नहीं निमन से बना के खाई में कहीं अबो ना कर भाई वो तो मुर्गा के लालची कनी के चल जाता बानी तन मन करवा दे तो हमरो के बैंक पे हाथ दे दी अपन आके कहीं से निकली ना छोड़ देखत नहीं कि सनु घर में से कभी घर अरे हां जी लेके आओ बनी है अरे जी हमारे लड़का रोत जी ताओ हो एगो इहे बेचारी बिया नो कि जन जा कैसनो परोजन लागुआ के अपन लेट चाहे से करा है अपन करवा जाले बाकी कोनो के ना बुझाला कि जाके आके बिया नु अकेले तो करवा दी। आजकल करवावत ऐसन हो कोइले को ही करत है आजकल, यही से हमू छोड़ देबे नी ना जानी ये ऐसा ही रहनिए रही तो के जाइए एक दिन तो तोड़ देम सब गोतिया पटी डाल ले कितना ना भव दिए ना रही हम ना चलावे जे चली हो दादा अभी इनका भैया घर ले कनी बेचारी में एगो चली ए कनी में मुर्गा धइल हाँ मम्मी जी आइल भाई घुर फेंकन बुए धोआ तभी देख अपन देख के चली हके आवता कब वो सही जे हमनी के जैसे करी नु ओकरे के ये दिन कोई नहीं खाई दोपहरिया हो गइल नु मम्मी जी कोई नहीं खाई खाए के बेरी सब कोई आई ठीक बानो देखा ये घर में तोहरे मलिकावा बगे अपन देख के चली ह कौन चीज अरे वाले तो हम काहे कहत रही कि तूड़ जी जा नेवता आकारी सब कोई ले आ गोतिया पट्टीदार ले टाइल बांधे दुआरिया पके जल्दी लेवा लोग फिर संझे जतने होई उतने टाइम ना मिली अब मुर्गा धो ले तैनु तुमका के कह दनु के खेवाई और भाता बैठ ए मम्मी जी बड़ी देरी हो गइल आ धो का जाने धोली कुछ ले धो नहीं की करत सुन ना बाड़ू हो छटको अरे धोवतई हो सुन ना धोआ गइल अरे धोवे में बाझल बाई के गोली का हो का जाने ना जइह ना बिना कहले ना जइह रुकी त देख के आओ तनी मम्मी जा देखो आ जल्दी धो के ले आवा हो दुआरी पर अच्छा, बताई बावन ठीक। जा माता ना सब बताओ हो जब छेका के बताया जे तब ना बने के तैयारी होई कुछ बन के तैयारी होई त का करे के बा सही खा ए मम्मी का हो आई नहीं निया अब का रुक ना कामवा करे त तू गजब के बाऊ माची ना अरे करे ई मुर्गा गायब हो गइल बा अरे घरवा में धइले होई हनो मौगी अब काई ना मम्मी अरे ई का कहत ई बा कोनो काम त सुध ना करे दी हन अरे आवत ई हो अरे सुनी ना
का हुआ? देखी ना मम्मी 2 किलो मुर्गा में खाली 1 किलो मुर्गा बचल बा और ऊपर से छोटकियो गायब भी है। हम कही ना नु कहत हलू फुके के नमती है चोरी नहीं है। आई काली कैसे तू ओकरा पर विश्वास कर ली? ए मम्मी तो हम का जानता नहीं घर में के कनिए जाने ली सकी के हथलू हाथ ना दिन आलू जानलू के ना आई रहे जो के ना गेंदत की है तिलका तो गोई रहता उनका घर से आलू दम चोरा के आई थी बुनिया भाग रहे ओही राती हल्ला भई रहे। आयो दादा अब हम का कहि बताई अब बताव तो अबे ओकरा घर जाई हम हमर हित न तावत और हमर इज्जत नहीं लेती है वो। आ केतना बढ़िया से बोलत रहली है कि हम धो देता नहीं तबे हम बढ़िया से बोले ले वो सही चुगला चुगला बतियाई फुसलाउनी ही फुसलाली उ तो आदो से गहना गुड़िया रुपया पैसा कुल ले ली इतना निमन से बोली नु के तू दे देबू ओकरा के बताओ इच कौन का जाता ही अभी ओकरा घर जनलू जते ओकर नाव नतीजा करे हाला करे गांव में सभे जानी के हाथ चोरा के ले गोल बिया तबे नु का कोनो ना बोलाई हसन पूजा छठी हसन आई अपने हित न ताई तो कोई बोलाई ओकनी के तू को अबे जाती ओकरा घर छान के धरा छान के दुआरी पर इतना ताइल बा घोटी बड़ी तो कैसन इज्जत रह जाई बताओ हो इच को मेहरानू के दिमाग बा भर चोटिन भी है दादा हम तो सोचले नहीं कहने गुरिया चोराई तो मुर्गा के ए मत मत चटक मटक बनाइम नु का कोई हमारो मुर्गा मछली देख के नु हमर जीवे न मानेला बड़ा आवत रहली जे मुर्गा बनता टुए हमरा लइका के थी में छेका में ये सब चुरा लेनी। अरे कहाँ बड़ू? का जी आई मसाला क्या कहते मंगला हमरा से? मसाला मंगानी है यही खाती जनी। आई कहाँ से मुर्गा मंगा देलू? देखिए रोवा तो हालो को के जाना दे हम सब कोई के। आ तो पूछते रे बानी कहाँ से मंगला लू? जानतनी गुरन जानते के नो भाई का कहलन नमा जना के छेका बाटे उनके घर बा गोई रहनी है तो मुर्गा धुआ तो लटा हम कोने तुई जे धुआ तनी है आ चोरा के लेके आ गोनी है। आ रे भगवान पागल है इसका तो हिसाब से रे मानो एगो तो नीमन काम करो ऊपर से और बोले सुनी त माने चोरा के लाइल पड़ते नीमन काम बा तब का अच्छा ही बताई रोरा के खरीदे के कहती आ खरीद के रोरा लेती तो पैसा खत्म हो गया चोरा लेन तो कुछ ना जा रोरा नु बानी नु की एगो वो यहाँ गाड़ी दिया कुछ कहे त हमारा के मत कहे ठीक बा हम कुछ ना कहम काहे गाड़ी दिया जनियो संतम नु एगो तो पैसे लुका छिपा माने लाइल बड़े हतना इथी मुर्गा बा ताकि देखिए तो गाड़ी में दियो ना का गाड़ी दिया है ब्लाउज में चोरवा के लेके बनी बुझाई लो ठीक है बहु भगवान कुछ भी करो हम तारा फेरा मानेगी ठीक बा हम जातनी। हां जाई ना रोरा कहती बटुए है खा बन जी तो खाए का भी आगे आ जाई है बाकी कोनो चीज में हमर मर सपोर्ट ना करेला हमर अगर ई सपोर्ट करता न तो हम का ना चोरा के लेके आ जती अपना घर में क्योंकि सपोर्ट ना करेला हमारी इच्छा ताकि कुछ भी बनाए में इतना बढ़िया नु कि देख के लारे चुए लगी कि ना अब जीको ना करम होने करे हैं वो तो मुर्गा के लालची हम तो चल ना तुम कोई घर करवावे जाइले का हैं कोई 200 बार ओरहन काहे ना दे बनाई हैं यही से इनके कुछ देवे के नाम मन करला खाए पिए के लेकिन का करी मरद नु हमान ऐसा न दे दे बिला तो दूसरा के देती केने बाबू हो एबे जाता ही का घर आ हो कने आ तार इनी मना दत बा हो है बताओ त कतना तू चोटिन बाबू हो मने हित ना ता तो हित ना तक ना देखला हो के आकी के ना की ताके बुलाओ गुला करे के त चोरा के लेके चलैला हाउ देखी हमर मर्द ले कहला हन कि ना जी ता मरद हां पूछी त हमर तले कही ह पूछी का मन करो का समझे तनी हमर मर्द ले कहला हकलू नितेश ना ऐसे करला तू कैसन घर के आइल बाबू हो लुदु छुदुर देख ई का कहत तनी घर के कैसन हम नहीं के रोला कैसे लेके ठीक बाटे नो के ले के बा हो ज्यादा मत बोली थी तो है ना बनाई देखा छोड़ो के ना हकलू के ना आज के बाद हमरा यहाँ आइया मत हई होते होते पिसवा लेके तू चलैला त ई बुझाइल हवे काहे के पदोजन के घर बगे देखी हम पैसा देके मांगले बन तू बाबू साच कसम खाई हां खाना कसम तनी रारा कसम खाई हमार कसम खाइबो हम चलाइबो करबो हम कसम खाइबो तू आज के बाद हमरा यहाँ ले तारा यहाँ से रिश्ता कोनो ना चली जल्लू काहे ना चली ना चली हो तारोनी चली गोतिया है त का हमरा अकेले हम कॉल लेकिन तारा के ना बोलाई मदद के साथ करे तो हम देले रही है का कर लेला हां का देले देले रही ले देले त हमू ले आके देती चोरावल निमन ना होए वो ब्लाउज में चोरा के ले तो कसम चोटिन बाबू हो मन तो कहता धक झोंका नवा दी जान जाय नितेश रहता न तो उनको के बेपानी करती चलू चुप रह अब हाला मत करम जाके बहर काहे ना करम जाते हमारा घर की इज्जत जाए तो रो जानी ला बुझाई गांव में जाते हाला करे के चोरिन बालिया मुर्गा चोरा के लेके जाती का है करते नहीं तो आता है और देखो ना जाके बोरी हाला मत कर उ जनिया नो बतिया तो औरी हमरा के मरबो करहन कि ना का जानी कहां से मन वो स्टेशन आ गेली है कि ना ई सब हमारा मर्द के चलते हैं वो चले रहता न तब से बन गो रही है लेकिन ना वो पे मसाले ले में टाइम लगा दिला हम और कैसे मुहवा लेके बहरिया जाई लाजे लागो ता हमरा।